तो ये दिखत पूरा सेमी अउ बरबट्टी के पूरा खेत हरे, जेला नार बर एला पूरा लगाए हे, दिखत हे पूरा। एम बरबट्टी भी हे बोलत हे मोर छोटू दीदी ह, जब मोबाइल में रिकॉर्डिंग करत हे। जय जोहार संगवारी, तो आप लोग का स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। और आज मैं यहाँ ट्रैक्टर में खेत को मताने के लिए जा रहा हूँ, तो तुमन मोर साथ ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, फाइनली मैं अपन बाड़ी आ गए हूँ और भैया उधर ट्रैक्टर में जात हे पीछे तरफ पे वो मताए बर। मोला अच्छा से ट्रैक्टर चलाना नहीं है, त मैं मताए नहीं जात हूँ और एक खेत मन ला मताही त मैं मताहूँ, काबर मैं घर के मता लेथों और दूसरा के नी जाऊँ। और धान के थरहा हो गए हे बड़े बड़े, तो अब लगाना है हमला धान। ये जो पूरा भिंडी दिख रहा है संगवारी हो, अब उसको पूरा मताही, फिर एमे मताए के बाद फिर एम धान लगही। अभी एकर ऊपर मोला चढ़ना है। जय जोहार संगवारी, स्वागत है मोर छत्तीसगढ़ी चैनल में। तो आज मैं अपन बाड़ी जाहूँ, वहाँ धान लगाई चलत हे, रोपा लगाई चलत हे और बनिहार मन गए और अभी बहुत ही ज़्यादा पानी गिरत हे। सुबह से नहाए नहीं हूँ, लेकिन मैं एक बार खाना खा चुका हूँ और मैं अभी अपन बाड़ी जाहूँ, वहाँ देख लाहूँ कि अभी बनिहार मन धान लगात हे, पानी गिरत ना रोपा तो ऊपर ऊपर हो गए ट्रैक्टर, तो कुछ काम होही तो करबो। और मोर साथ में मोर दीदी भी जाही। तो चलो, मैं अभी अपन घर के अंगना में हूँ और ये बाहरी के नज़ारे हैं। तो सीधा मैं अब चलता हूँ अपन दीदी के पास, फिर अपन चलेंगे बारी डायरेक्ट। ठीक है संगवारी हो, तो चलो। तो संगवारी हो, पूरा देखत हे, पूरा ये सेमी के खेत है। एम बरबट्टी भी हे बोलत हे मोर छोटू दीदी ह, जब मोबाइल में रिकॉर्डिंग करत हे। मोर भी लाग बोले ल कहात हे कि एमे बरबट्टी भी बोले ल कहात हे। एमे दो चीज बोआ है, एक बार सेमी तो एक बार बरबट्टी, और बरबट्टी में भी ना रहिथे, लेकिन ओमे कम रहिथे। तो अभी हमला हुए जो भी मन बोलत हे कि का करत हो, का करत हो, तो हमन वीडियो बनात हन यूट्यूब के लिए। तो पूरे सेमी का खेत है और ये पूरा जब पूरा फैला है लगा, और एकर बर पूरा ये जो दिख रहा है, एला बनाए लगथे, गड़ाए लगथे, काबर कि एकर ये जब ये बड़े होही तो एकर नार निकलही, तो एकर नार मन ह ये रस्सी ये मन में पूरा चढ़ही, तो फिर चढ़ही, तो फिर फूलही नीचे में, काबर कि नहीं तो पूरा घन हो जाही, पूरा भीज जाही, तो सांप वाप कुछ के दिक्कत होही, तोड़त भी नहीं बनने, तेकर सेती ऐसे करथे। तो जय जोहार संगवारी हो, तो हाँ, मैं और मोर छोटे दीदी हमन जात हन अभी बाड़ी घूमत हन अमीन, हमन दोनों झन हैं और कुछ काम नहीं करत हन हमन है। देख, एकदम सुंदर दिखत है। ये पूरा बाड़ी है, पूरे लंबा तक है पूरा पहाड़। देख पूरे छोटे दीदी मोर। संगवारी हो, सेमी अउ बरबट्टी में फूल आ गए हे, अउ ये फरने वाले हे। ये दे फर गए हे एक ठन, ये दे, ये बहुत सारा फर गए हे अब। अभी बोलत हे कि बरबट्टी फर चुके हे, तभी थोड़ा और टाइम लगही एला अच्छा बड़े होए बर। हाँ। तो फिर पूरा फर दी, तेकर बाद तोड़े के चालू करही। ये दे फर। यहाँ पे फल लगा है, तो इधर भी फल लगा है, अभी छोटा है लेकिन। एमे ये वाले दिखत हे, ये वाले सेमी हरे, और ये छोटे वाले दिखत हे, इधर नीचे वाले, ये बरबट्टी है। तो सेमी और बरबट्टी साथ में दोनों ह लगे हे संगवारी हो। तो ये दिखत पूरा सेमी और बरबट्टी के पूरा खेत हरे, जेला नार बर एला पूरा लगाए हे, दिखत हे पूरा। त पानी कभी भी गिर सकथे संगवारी हो। हमन काम करे ल नइ आन, हमन बस वीडियो बनाने के लिए आए हवन दोनों झन ह। काम चाचा चाची करत हे और बहुत झन और हे, बनिहार आए हे तो मन करत हे। तो एकर जाम के पेड़ ह उलन गे बोलत हे। तो एकर बहुत पानी गिरिस हे, तो जाम के पेड़ उलन गे। और यहाँ पे एक जाम फले हे, देख लाते भी। मोला जाम मिल गे, अब मैं जाम खाहूँ। संगवारी हो, बता दो कि मैं जो बैठो हूँ, जाम के पेड़ है, वो उलन गे हे, वो आधा टूट गे हे, तो ये नीचे तरफ गिर गे हे। वो भी जाम मिल गे एक ठन, देख ले। ये दे, ये दे, एक नंबर जाम। पका है कि कच्चा है? तब हमन ह फिर जाथन ओती। कहाँ जाबो अभी? ऐसे कहा। हमर गांव में बहुत खेत खार हे और अभी सब तरफ धान लगई चलत हे। हमर तरफ लेट से एकर से धान लगाथे, काबर कि लेट से पानी आथे, सब चीज़ लेट से होथे, त लेट से ही धान लगही। और अभी लगत हे, लग भी गे बहुत झन के धान ह। तो अभी दिखत हे पूरा सड़क पूरा चिखला हो गे, काबर कि अभी पानी बहुत रोज रोज गिरत हे, तेकर सेती पूरा चिखला हो गे। त हमन चप्पल नहीं पहिने, काबर एम चप्पल नहीं चले। मोर ये छोटे दीदी ह अभी परसों गे रहिसे रतनपुर और अमरकंटक, लेकिन मोला नहीं लेगिस संगवारी हो, अकेला अकेला घूम के आ गे हे। इधर सब तरफ पूरा धान लगत हे। अरे हो, अब हमन ह ये सेमी के नाला, ये दिखत हे, वायर मन चढ़ा लगथे, काबर कि ओकर मन के मुड़ी कोनो डहार रहिथे, त ओमन कोनो डहार चढ़ जाथे। त ये पूरा, ये जो चढ़े पूरा संगवारी हो, नार मन ह, ओला पूरा एक ठन पकड़ पकड़ के चढ़ाथे, नहीं ते एती ओती चढ़ जाथे ओकर नार ह। तभी उधर छोटे दीदी चढ़ा रहे हैं अभी नार ला। मुंडी होथे, ओला पकड़थे, ओकर गला ला, अउ रस्सी ऊपर वो लपेट देथे, त सीधा वो ऊपर चढ़ जाथे। टूटना नहीं रहे, काबर कि वो टूट भी सकथे। पूरा दिखत हे, जैसे ये दिखत हे, ये जो दिखत हे, एला भी चढ़ाए लगथे, त ऐसे से ओकर गला ल घुरमेट के पकड़ के घुरमेटथे, तब फिर वो ह चढ़ जाथे। नहीं तो वो ह ओती ओती भागही, पूरा रस्सा पूरा खराब कर दिए, जो बने पूरा पानी। तो संगवारी हो, देखा तो अभी ये सेमी के नार ला पूरा चढ़ाए लगथे, ओला गोल घुमाए लगथे, ओला रस्सा दिखाए लगथे, तब वो ह एकर ऊपर चढ़थे। तो हमर छोटे दीदी अभी ओला पूरा लपेटत हे, काबर कि ओती ओती मत फैले, नहीं तो नीचे तरफ भी फैल जाथे।